गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल। पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। प्यारे भाइयो, साधू संत के, मागले ते परिहार पुढे नाही, तिशीन झाली अति दर्शन एक वेळा। शाबाश। तमाम बेठे हुए भाई भेन, एस तांडेर नागरिक, महान असे कविजन। आजेरो दन सुख के तो सब साथी, दुख में ना कोई। आजेरो प्रथम पुण्य स्मरण। हा, हा। हाय दने निमित्त एक तांडेर माई कार्यक्रम साजर वेवाळो छ मेरे भाइयो। वा, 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 वा। तो एर माई दुःखद निधन वेताणी सेन छोडन चलेगी जको माता माऊली 1 वर्ष पूर्वी। हा, हा। सोनाबाई नामदेव राठोड। वा। आज सेर माई बेसेवाळ, सेन बोलेवाळ, सेन चालेवाळ। हा, हा। हौ छेनी। हा, छेनी। करताणी भगवान असो दुःख देन चलेगो, याडीर आठवणे सारू रेगी जको लारे संतती नामदेव रामसिंग राठोड, भगवान नामदेव राठोड, वीरेंद्र नामदेव राठोड, चिरंजीव मंगेश गोविंद राठोड। वा, वा, वा। आसे पुत्र भळताणी याडीर आठवणे सारू। आठवणे सारू। कोनी का? आजेरो कार्य घडान लाय। लाय, लाय। आणि कार्यक्रमे सारू आवर्जून उपस्थित। उपस्थित। वेवेले जको हमारो बंजारा गायिका, अखिल भारतीय बंजारा गायिका हमार सावित्राबाई। हा, हा। ये जागे पे उपस्थित वेगी। उपस्थित। ओंदुन सेन कोटि कोटि नमन करतो हुओ मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। सद्गुरुनाथ महाराज की जय। बलाऊ भरोसळ माओ वे। ए वीणावाळी मारी माओ। मन पैदा करताणी दुनिया घुमाई। ए बासेरी माओ। याडे काथे गेलो जीवा। बंजारा समाजेरो कुलदैवत संत सेवादास माऊली। वा, वा, वा। ए नामेरो भजन किदो। किदो। कत? हा, सरशी खोळारे माई। खरं? हा। करण समाजेर कुलस्वामिनी ओन हर्द करताणी, हा, म मारे छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छु। वा, वा, वा। कारण समाज वो नामेन हाक मारच। हा, वा। कसे सारू? देख। पशु का तो पनैया होय, नर का कुछ न हो। अरे, एक बार नर ले करनी किया तो नर का नारायण हो जाय के लागे वो। मनक्या जर कर्तबगारी आज किदो, वा, वा, वा। तो मनक्यारो, हा? हा। जते ताणी सूर्य चंद्र तारा छ, हा, वते लगू। वते लगू वरो नाम छ, वते लगू वरो नामे। करण मनक्या आछे काम करणू लागच, आछे काम करे। हा? हा वा। बापू पोरारेवाळो, कहा खारोजी टाळो, रुडी रुडी आदो रे। रुडी रुडी आदो रे। ए, बापू पोरारेवाळो। रुडी रुडी आदो रे। पोरावाळो रुडी रुडी आदो रे। पोरावाळो। कीर्ति किदो दुनियामा नाम करा सिलक उदी। उरेवाळो नाम कर सिलक वजी। आहा उरेवाळो। Hello, hello. ए भ्या, धुळेरो शिरा बळान, पानरी थाळी वजान, भाटारो नंगराना। अरे! मेवा घोरान, भाटारो नंगराना मे, आहा माई घोरान। बापू। संत कथेन सुख केतो सब साथी के लागो। दुख में ना कोई। दुखेम जे साई हुयो। ऊ सेती ऊंचो नी के लागो। अरे जेन वाजा कळो। हाव नी। जेन? हा। अबेच कोनी, दुसरी फेरेन छु। हा। हेलो। कर। हा। जना। हा। वजारो केती। केती। जना सेवा भाया। हा। ध्यान कर रे। हा। सेवा भाया। वा, वा। कत गो? हा। सरसी खोळार माई गो। वा रे बाबा। धुडेरो सिरा बणायो। धुडेरो सिरा बणायो। पानेर थाळी वजायो। कना? हा, हा। बाल गोपालन खरा दिनो। वा, वा, वा। कसेरो सिरा? हा, धुडेरो। खरा दिनो। वा, वा, वा। खरार बाद। काय गो? भजन करा के लागो। हा। भजन करा। पण भजन करे सारू साहित्य लागच। लागच महाराज, लागच। हा। साहित्य वत छेनी। छेनी। पण बणाय कसेरो? हा, कसेरो? कसेन केरो छु? हा। पशु का तो पनैया होय। नर का कुछ न होय के लागो। एक बार नर ने करनी किया। नर का नारायण हो जाय के लागो। वो मनक्या कर्तबगारी किदो। हा। धुडेरो सिरा, वा, वा। पानेर थाळी, थाळी। भाटारो नंगारा। हा, वा। वजान। हा, हा। भजन किदो। किदो। आणि वो भजन आज ताणी चालू छ। हा, चालतो। कारण हा। बापू पौरा वाळो काका रे सिदाळो, रुडी रुडी आजो रे, पोहरा वाळो, रुडी रुडी आजो रे, पोहरा वाळो। अरे धन्य केलो भायान। मार पेनारी डोकरी जकोण राखेम घालन ओलडायेट बुर। बुरा, बुरा। का? हा, वो पिला बच जाणू केन। एवढी पारी छोरीरो वेतडू मरगो। मरगो। अन मरगी जको वस्तु जर सर्जित करतो विये। कवडी ताकद ओ संत श्री सेवालाल महाराज एम छ महाराज। अरे असो संत। हा, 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 छेई रे। छेनी रे। वा, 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 वा। धुंडे तो लाभेनी। लाभेनी। इतर समाज तळमळावच। हा वा। पण मार समाज कमकुवत र। हा। मार समाज थोडा बारीक र। र। अरे अंग हाक पुचेवाळ न र। हा वा। जना समाजेन दाब नाके रे। वा, वा। असो साधू मळेनी, असो साधू मळेनी। कारण, हा, सवार रे। वा, वा। फेब्रुवारी मिनार माई। वा, वा। कुणस तारीख छ राम? हा। 15। शाबाश। हा रे। अन जयंती साजर करेरो काम, हा, मार बंजारा समाज करेवाळो छ। छ, छ। कारण मार समाजेन विनंती छ। हा, वा। असो साधू, हा, हा। असो देव, वा, वा। अरे असो पोशिंदा मालक मार समाजेन मळेवाळो कोनी। वा, वा। करताळीन, हा, वर धागा वेचा, वर धागाम जोडाई। ए भजनेर सारांश रूप रही हमारो प्रेमी, हमारो बंधुराज अशोक भाऊ जाधव, वंदुर सामुती 51 रुपयारो पारितोषिक आयो। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। कारण साधू वसो चावच, साधू वसो चावे। हा? हा वा। संते बिगर वाली कुण छ, संते बिगर वाली कुण आहे? साधू बिनो कुणे रे गे। अरे राम। ए देवे बिना कुणे रे गे। ए बाबू बिना रे कुणे रे गे। कारण भजन केरो बापू बिना कोण रखवाली छ? कोई वाली छ? छेनी बापू। छेनी रे। हा वा। जेन अंधारे माईती वजाळेम लायवाळो समाजेन। हा, हा। असो दिशा दकाळेवाळो साधू दुसरेम छेनी, दुसरेम छेनी। बापू बिना ओ कुण रखवाली। भाया बिना ओ कुण रखवाली। पेण गंगारी धार लंगायो। रे कने दे टांडो बचाओ रे। साधू बिना ए भिया सूर खंडेरो रवे राजी तो छा। मारा भमिया नाचे तकी दो रे हारो। ए प्रभु बिना हरी बिनर कुण रखवाली छे? हा, कोई छे बापू। सुरखंडेर माई? हा, वेर जितायो। कोण? हा, संत श्री सेवालाल महाराज। हावनी? बराबर। काय चुको? महाराजानु स्विच ऑफ हे नाही कुकर तू। ए विला। हा वा। करे साधू। हा। साधू म्हणावे कोणासी? देख बापू आवा। साधू म्हणावे कोणासी? नित्य भोगे परा नारीसी. हा? हा, हा। भोगुनिया जाऊ घ्या नारी. पाचवीची इच्छा करी केलागो, वोन साधू केणो केलागो। कवडा घोळ मोठो छ। घणो घणो मोठो छ। आणि ई जर शोषण करताणी हा, हा, हा। समाजान जर दिशा दकाळवाळो साधू, वा, वा। वन कच सेवा भाया, वन कच। कोनी का? हा वा। अरे तोन मन कोनी वळखे रे विला? कोनी वळखे? तोन मन कोनी समाजान वळखे? हा, हा। अरे वळखतेच वे तो एकच नामेती समाजान वळखच। हा। जय सेवालाल केंचा होत रे। कोनी का? हा वा। जय सेवालाल। वा, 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 वा। नी तो नायक। हा। काई? वा, वा। जय सेवालाल। हावा। नी तो? हा, नायक। नायक। वा, वा, वा। महानायक, नायक ये दी शब्दती समाजेन वळखच। हावा। हा? बराबर। कारभारी के तो जमेनी भेन खेळ। हा, हा, जमेनी। कोरी कोरेम बी कारभारी लक नाकरे। हावा। पण समाजेनच जर वळखाणी पडेर विय। विय। ते काळेर गरज छ, काळेर। गरज। कारण संत कच, आधी म्हणावे गण, नंतर भजन कीर्तन क लागो। सारी रात वरे सारू आयचा। हावा। दी शब्देर माई वो गणनायकेन हाक मारन कार्यक्रमेन सुरुवात करा। कार्यक्रमेन सुरुवात। करे। गणनाथ चाल चाल मारो भाई रे, राम सभारे माई। ए राम सभारे माई तारी फेरी आई रे। ए धन्य केळो रे मारे धने। निर्गुण निराकार सतेने। वा, वा, वा। हाक पडू रुडी मार आयो बाई रे। गणनाथ ते चाल चाल मारो भाई रे। छाये शास्त्र 18 पुराण। चार वेदे नाम सरवण। नाम लखो पोथी माय आयो बाई रे। गुरु सीताराम समर्थ धामेन। हनु आयो भजने कारण। हनु, हनु। गाडी मारे लंगायो बाई रे। राम सवारे बाई। ए राम सवारे बाई, मारी फेरे आए राम। चाल गणनाथ चाल, चाल मारो बाई रे, राम सवारे बाई। ए राम सवारे बाई, तारे फेरे आए राम। कारण संत केगे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा के लागो। सेम तारो व्यापक असो स्वरूप छ। वा, वा, वा। पण सूरत से किरत बड़ी। हा, बन पंखी उड जाए के लागो। तार सूरत। हा, चले जाए। चले जाए। वा, वा, वा। आये जको जायेच वाळ छा। याडी चलगी। चलेगी रे। से जायवाळ छा रे। हा। रे सारू कोई आये कोनी। कोनी। 11 दने पुरता गणपतीन बलाय। वा, वा, वा। 11 दने बाद ले जान विसर्जन करनाके। बराबर। रो कोनी। कोनी। पण जेरो नाम मोटो छ। हा, हा, हा। जेर नामेन किंमत छ। छ रे छ। अन ऊ नाम शेवट रे जावळो छ। ऊ नाम शेवट। रे। करण वन वंदन करा, करण वंदन। करे। राम नामेरी दवाई। करण भजन करो छ। राम नामेरी दवाई, ले वाळेरी भलाई रे। खो, ए खो, ए खो मारो मनिया। जन हरद करिये सारी धरी। ए भेजो, चार्जिंग भेजो। राम नामेरी दवाई। हा। वाळेरी भलाई। खो, खो, खो मारो मनिया। हा। जन हरद करिये सारी धरी। राम नामेरी दवाई। खाये वाळेरी भलाई रे, ए लो मारो मनिया। बादल भिंगरी। ध्यान किती सामकी रे किंवा किती आन। अरे। माई जेता सुतो पाणी लाई जान। हनु, हनु, हनु। साधु दिने रे दवाई खाये वाळे। माई सुतो वेरो मारो जेता भाया। हनु, हनु। काई क? मरावे पण कीर्ती रूपी उरावे के लागो। मरावे पण कीर्ती रूपी उरावे। आणि लार मनक्या उर जायचा। हाव नी महाराज। हाई कीर्ती कुण किदी? कुण किदी? सामका किदी रे। किदी रे। सामका किदी। हावा। काई? हा। आस कर्तबगारी किदी। किदी। की जना, हा, जेता भाया भर निंदेम सुतोच। सुतोच। आणि निंदेम सुतो जना। हा। पाणी मांगो पाणी। वा, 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 वा। निंदेर माई। निंदेर माई। हावा। आणि निंदे माईती खडबडान उठन, हा, जेता भाया सारू पाणी लेन आई। वा, वा। आणि वतरान माई जेता भाया, हा, सोगो। सोगो। निंद लागी। पण वटाडी कोनी याडी रे। वटाडी कोनी रे। वा, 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 वा। आज भी कचनी। हावा नी। काई निंदेम भाटा मारेची रे। हा, हा। जगाडन मारनी। मारनी। वन पट्या कच। हावा नी। लोक निंदेम झडपच। हावा, हावा। पण हानू कोनी के साधू। हा, हा। जगाडन जर मनक्या दकाळतो विये, हा, मार्गेन ले जातो विये। वा, वा, वा। हू संत सेवा भाया, हू संत सेवा भाया। करण राम मिठो भजन कर। हा, हा। राम नामेरी दवाई। काई वालेरी भलाई रे लो, ए लो मारो मानिया। हेलो, चाल। तोना करी सारी दारी हो रा। ए धन केळू आईल्यान नाम किदी भेन। पडी वेरी जंगले मा जान। नाम किदी आईल्या रे। ध्यान कर भेन। अरे। शीळ वेन पडी वेरी जंगले मा जान। हनु, हनु। ज्ञानी दिनो रखवाई। रे वालेरी भलाई रे लो, ए लो मारो मानिया। तोरा राजा करिया सारी दारी ओ रा। कारण हरद करीचा मनक्या। हा। अरे जेन भाटा वेन पडगी। वा, वा, वा। अन वरो उद्धार वच। वच। नामे मा आवडी ताकद छ। हा। नामे मा आवडी शक्ती छ रे। शक्ती छ। खरं? हा। छोरी जंगलेम जर शीळ वेन पडी छ। वा, वा, वा। अन वतेन। हा। जेन राम प्रभु का छ। हा, वा। अनु जंगले माईन जारो छ। जारो छ। टांगेती काई खुंदो कु? कोनी महाराज, रसधूळ लागी कच। काय लागी? रसधूळ लागी एक टांगेरो। रसधूळ म्हणजे? एक फुफुळडा लागो। टांगेती वडन। हा, हा। वन स्पर्श वियो। वा, वा, वा। धुरळारो। हा, वा। जना उ छोरीरो उद्धार वियो। वियो। आवडी नामेम ताकद छ, नामेम। कारण मनक्या नामेती चाली चाय, नामेती चाली चाय। मीठो बोल, मीठो जा। बोले। हा, हा, वा। चालेल। साधुरो गणगणो मीठो रा पामणो, साधुरो गणगणो मीठो, साधुरो गणगणो मीठो रे पामणो। चाल जोडी। साधुरो गणगणो मीठो रे पामणो। केरोच भजन। हा। साधुरो गण भारी मिठो रे पामणो। ओ संतेरो गण घणो मिठो रे। हा। कसे मिठो छ? देखनी। हा। हा। जेने हा। एकुलता एक छोरा छ। छ रे छ। हा? हा, हा। एकुलता एकच छोरा छ। वा, वा, वा। आणि ऊ छोरा? हा। ऊ छोरा? काय गो? मरगो रे। वा, वा, वा। हा? हा। कसे कारण? कसे? भक्ती कारण लिदो का। बाला गोपी चढा राखून दे। एकुलता एक छोरा छ। अच्छा। आणि याडी काय किदी? हा। याडी काय किदी? काय करा? मार छोरा हा, हा। निंदे माई वाच, निंदे माई। निंदे। आणि निंदे माईती उठेनी जेरे अंग अंग घरेरो कामकाज करलू के लागो। पुरो काम सावरलू। मार छोरा सोतो जेतुणी वावडीती जान एक घडिया पाणी लियाऊ करन घडिया लेन धासगी। हा। पण जना छोरा काय कर? निंदे बर। हा। आणि याडी चलेगी। चलेगी। आणि छोरा झोळीमा उठ पडो, छोरा झोळीमा। उठे। तने तो केणु रे, तने वो बाळेन भिया। बाबा। हे तने रा बाळेन। अरे। अरे कारण उठो, उठो निंदेन भिया, छोडो निंदेन। अरे वा। अरे कदा धुंडू केरा जायो रे। साधुरो नाम भारी मिठो रे बाबा। जना छोरा याडी जाय दिनो। हा। अन झोळी माईती उठन हुबरगो। हुबरगो। अब हुबर जायेर बाद। हा। हुबर जायेर बाद। काय वेगो? काढेवाळो कुण छ वोन? कोई छेई बापू। बाप काय किदो? काय रे? हरी नामेरो चिंतन वोन। हाते मा चिपळी, ए नाम मुखेमा। अब बापेन काई मालम? हा, काई मालम छे। छोरा सोगोच। हा। छोरा उठन आरोच, काई गोरोबान काई मालम? काई मालम छेनी। गोरोबान मालम? छेनी। छेनी। हा। छोरा झोळी माईती जसो उठो। उठो। तसो वाट झालो। झालो। अब याडी तर काई नी। हा, हा। आवाज कसेरो आरोच? हा, हा, काई छेनी। हातेर माई। हा। चिपळ्या छ। हा, हा। आणि विठ्ठल, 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 विठ्ठल करन। हा वा। किचड खुंदरो। खुंदरो। जना छोरान आवाज गो। गो, गो, गो। आता कोई न कोई मनक्या छ। छ। हा। येरकन चले जाऊं करन। हा वा। जान। हा। छोरा। हा वा। बापेकन चलगो पण बाप। हा। आखी मिचन। वा, वा, वा। कीचड खुंदरो छ। हा वा। आणि भक्तीम लीन वेरो, भक्तीमा। वीरे। छोरा मात्र गोरोबा कन आरो छ, गोरोबा कन। अरे। हा वा। हा वा। या मारो लाडला। या मारो लाडला कथा गोय। या मारो लाडला गोय। अरे। या मारो लाडला गोय। या मारो लाडला कथा गोय। अरे मारो लाडला कथा गोय। या मारो लाडला गोय। या मारो लाडला गोय। कोई दिठी वे तो कीजो। कोई दिठी वे तो केजो। या मारो लाडला गोय। या मारो लाडला गोय। येन कछ, माया बड़ी चोरटी फांसा लेकर बैठी। बाट। नीरकंठन में फांस पड़े। कबीर गए काट, के लागो। माया छोड़े छ का? छोड़े नी महाराज। आज भी देखो, ये मारी बेटी जको याडी। हा वा। हाँ? हा वा। ध्यान करायचं रे। हा। हा? काई कच? मार इला। हा। मार इला दिकायो काई? दिकायो काई? हो जा मत नी। हा। मार विला दिकायो काई? केन वाटेन जारे जेन विचारच। हाव नी। गिलान घर मेल दिनी घडिया। हावा। पाणीरो घडिया। मेल दिनी। छोरा उठन गोरोबा कन चलगो। हा, हा। पण टांग पकड़े टाइमेन। वा, वा, वा। गोरोबा जना किचडेम टांग एक घालन ऊपर काढो छे। हावा। वो टाइमेन छोरा पडो किचडेम। हा, हा। आणि ओरे मात्र हा। कत लाग पडी? हा। मुंडी बिंडी पड गई महाराज। शाबाश। हाव नी। छोरा किचडेम गडगो, किचडेम। गडे। आणि एवढी बाई धुंडरीच। हा, हा। या मारो लाडल्या गोगोरे, या मारो लाडल्या गोगोरे। कोई दिखेवी तो कीजो रे। कोई दिखेवी तो केजो रे। या मारो लाडल्या गोगोरे, या मारो लाडल्या गोगोरे। ओ शेवटार टप्पार उपरी आई। ओ माता माऊलीन वाटो। काई का? मार छोरा झोळी माईती उठताणी। हा। रकेन मारे मालके कन गोच, हा। मालके कन। उडी मारन मालके कन आरीच देख। हा वा। तो छोरा मात्रम। हा, किचडे। मृत्यु मुखी पडो रोच। हा। किचडेम गड मेलोच, किचडेम। गरे। आत मारा बाळक मागो रे लाल छातिया पाटाचा रे। लाल मागो रे लाल छातिया पाटे। मारो लाल मागो रे। कळजेरो गाठ, कळजेरो टकडा। हे भगवान, एकुलता एक लाल छ रे, ऊ मार कळजेर टकडा छे, हा। आणि ई छोरा चलगो। हा। अरे ई छोरा खुंदागो, ई छोरा मन छोडगो। वा। वो याडीर आत्मा काई किवी रे, हा, काई किवी? अरे जना आखीर माईती धार चलरी छे। हा। गाळी तो देरी वर मालकेन। फुटगी ती काई आखी तारी देखेन। अरे वा। कत जान धुंडन लावू रे बाप छातिया पाट रे। मारो बाळक मागो रे लावला छातिया पाटे। राम्या, तमार दोई जणा लढाई होत। हा, हीच नी मार। केरी? केंदुरी? हा? केंदुरी? रामार घर लढाई हुई छ कोनी? पूछस मत महाराज तू। घरे न काढो आपले। आणि तू रामार घरे काढबी मत। मनच मालम छ। अंकु बे? हा। तमार दोई जणा हम लढाई होत। हा, हा, नाही मारानी बापू हम तो। आज पेनारी मारी याडी, काकी, दादी, मार दादा कछ। हा। धणी गोळार लढाई कलागो कतरी कतरा शरीक। कसरच? कतरी कतरा शरीक कछ। घडीके माज लढलच न घडीके माज मिटे वे जा। हावा ने। आणि कोई कोई कछ शेर लढाई पळणो। पळणो। पण धणी गोळार लढाई पळणो न। हावा ने महाराज। का? का? लढाई मिटावाळोच मार खावस। हानुच काई। हाव नी। हा। वनच कछ एवढी लगाड रोच न ओवडी लगाड। हावा, हावा, पण हावा। लुडिया केदस लोक। वा, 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 वा। पण गमत अस वेगी। हा। ई केरीच तार भक्तीन अंगार लगाड। हा, मारो बाळ किचडेम खुंदागो के लागो। मारो छोरा मरगो। हा, वनी। तार भक्तीन अंगार लगाड गोरोबा। हा, हा। असो कसो मालक छी। हा, वा। तारी आकी काई वगाडे न तार आकी काई यात्रा बांध मेलो छी। वा, वा। आकीम काई काळेर धुंदी छ रे, मारो छोरा मरगो। हा, वनी। कारण? हा। विठ्ठल देवेन दे लाग गाळी। बोल, बोल। हा। कोना समाळे वाळो छ का वन महाळी। मारो मुना बेटा लान दे रे बाप छातिया पाटा जा रे। आचो विये, गणेरो देव हिये नी। हावा। मारो मुन मन बेटा लागे नी के लागो, लावच काई। हा, लावच काई। काई वेंडेर नाई बकरोची के लागो, विठ्ठल, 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 छोटा छोरा मार नाको। हा। हा? हा। जना ऊ गाळी देन लागी, जना देख के लागो। हा। अबे लोगो सांभळो। सांभळो। खबरदार। अब सांभळालो कोनी के लागो। मार विठ्ठलेन जर गाळी दिनी के लागो। हा, तो अब सांभळालो कोनी के लागो। हा। देखनी महाराज, भाव असो रे वरो। अरे, हा। ओरिजिनल सोनो हाई सोनोच रच। सोनोच रच। बेल्टेक्सेरो सोनो घालन वायाम जायती वन केनी घरती बाई घण ठीक छ करन। हा। हा? मनेरी कनेरो सोनो घालन लोक जको चमकाते विंडा जा। थांब नी गजब्या। हा। मनेरी कनेरो सोनो घालन छोरी देखेन जाते। हावा, हावा। पण आंगेवाळ काई येंडेच काई? छेनी महाराज। हा? जनाच कळ जाव सोनो ओरिजिनल। हावा। ओरिजिनल सोनो केरी बापेन दबेनी। दबेनी, दबेनी। बराबर छे नी। तम ऊपर पॉलिश मारन ले जाओ, बरोबर सनार ओळखचो। हावा नी, हावा नी। हा? पण ई के लागो खबरदार। हावा। मार देवेन जर गाळी दिनी, हा, हा। मार देवेन जर काई उचापती काढी, काढी। तो मारा तरी बला छेई के लागो। हावा। हा? बराबर। पण गमत अस। कस? जायद के लागो। हा। हेतो नी। हावा नी। वेगोच। वेगोच। मालके सारू बाई मनक्या। हा। गट, गट, गट गल्लच रे। गल्लच, गल्लच, मालक बी वसे चावच रे। बाई मनक्या। हावा। मालक मार जरी दिने तो, हा, केनी घरे सामू। हा, हा, हा। घणो मारेन लागो तो याओ। हावा नी। दी चार दाड हेगे रंडवा घणो मारो ए। हा, हा। मरू नी। एक दाडो मार दो, काईच केनी हो। काई केनी के। रिसान बमरिये, खाओ कोनी। हावा। सुतरिये। हावा। दुसरे दन आला आधी करे। वेगो जको वेगो मांदी उठनी। हा, हा। तुई काई तांडेन तमासो दकड हानु के क्यों? हा। बरे आव जाचो, मार मालक तो मया करच। हावा। आणि हायू कळणू जरूर। हावा नी। कोनी का? हा। पण ई के लागो गाळी मत देस। देस। ई के लागो? हा। येन बालबच्चा चावच नी। चावच। हा? हावा। देख अब येर हात कुकु तोडलं छ। हावा। कुकाई वेवाळो छ। हावा। छोरा जीवतो वच क वनी। हा। संत कृपा झाली। इमारत फळे आली के लागो। आणि साधू बिगर मोठो कोई छेनी। हावा। कारण साधूर चरणेम जावा। हा। जरूर साधू कंती काई न काई फळ मळच र। हावा। दिशा मळच। वा, वा। कारण म तो रात दनेरो गाय मेलो जको या एरियारोज मनक्या छू। हा। कोनी का? वा। बडे प्रेमे तम मार सारू कोई आयन छे। का तो गण्या मालम छेनी, काळो भूर छ ना दाढी आव छे। हा। हे मार सारू कोई आय कोनती। खरेती को बेन, मार सारू कोण आय, हात ऊंचो करो बेन। हा, हा, कोई आय छे। कोई छे तार सारू। कोई छे महाराज। एक दिन तीनच मनक्या, बाकी काय तमासो देखे। हा। हा, हा? हा। कारण अतरा बोलन मारे पुरता मारो कार्यक्रम ये जागे थांबूचू। हा। अरे, अरे सेवा भाया। अरे, अरे सेवा भाया। रूप सगुणे आदि माया। रूप सगुणे आदि माया। का वेळ लगायो सेवा भाया। आयन का वेळ। आजो आजो चेता भाया। आजो आजो चेता भाया। सोबत लिया सामकी माया। सोबत लिया सामकी माया। तारी वाटे सेवा भाया। तारी रुक गाडी मारी लंगाल। रुक गाडी मारी लंगाल। को शब्द मानवताल। को शब्द मानवताल। मानोरा सेवा ए भाया को। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।